पासापिं खः। तसकं कन्ना चायापुसे च्वंगु इहिद्यः झीगु न्ह्यःने दु। जिगु विनम्र बिन्ति, नुगः मछिंकाः ख्वबि हाय्‌कादी मते। बिन्ति दु, तं वल धकाः जागय् नं जुयादी मते। इहिद्यः गज्याःगु वइ, गज्याःगु वइ मनूया जीवनय्, व झी पुर्खां फयावने धुंकूगु दु। झीपिसं स्यू। अबलय् क्रान्ति धकाः धइगु मनू म्वाःम्वाः मुनाः लँय् जुलुस वइगु मखु। अबलय् क्रान्ति धकाः धइगु रेडियोय् वनाः म्ये हालेगु नं मखु। अबलय्‌या क्रान्ति सिद्धिदासं यानावंगु क्रान्ति। झ्यालं वइच्वंच्वंगु निभाः तकं नं पंगः जुइ धकाः ब्वनाः उकी तक नं लिचिला च्वनाः क्रान्तिया कविता च्वयावंगु दु सिद्धिदासं। अज्याःगु हे कविताया कारणं खः झी नेपालय् 97 साल वल। 97 सालया शहादत प्राप्त याःपिं स्वम्ह नेवाःतय्‌सं नेपालय् दकलय् न्हापां प्रजातन्त्रया लुखा चाय्‌कल। उकिं थज्याःथज्याःगु हे संगीनगु ई गबलय् वइ, झीसं थ्व थुइकेनु, थ्व झीत द्यवं न्ह्यच्याकाच्वंगु वरदान खः। थ्वइत खःकथं झीसं फय्‌काये फयेमा, थ्व झीगु निंतिं अवश्य नं मंगलमय जुइ। धन्यवाद।